अच्छा यहाँ के चसेलू। चसेलू, ऐसू, चसेलू। महतारी तोला बारंबार प्रणाम हे। अरे माइक सेती यार। त अपने मन ह चारों झन, नेमी, अरुण, मित्र, राकेश, इही मन जाके पूरा संगीतकार खोजे, वादक खोजे, अउ गीत ला इही मन मिलकर रात भर जाके, 3 महीना जाके पूरा सफल तैयार करे। तो जय जोहार संगवारी हो, मैं पैगंबर यूट्यूब चैनल में आप जम्मो झन के स्वागत करत हूँ, संगे संग जोहार करत हूँ। तो संगवारी हो, काली हमर सृजन दिवस हरे, तो ओकर तैयारी अभी चलत हे। अभी हम कार्ड बना रहे हैं और हमर साथ में डॉक्टर श्री विकास अग्रवाल सर और हमर डॉक्टर अनिल पैगंबर जी, डॉक्टर सुधा साहू जी, डॉक्टर रोशनी साहू जी, डॉक्टर लल्ला। आओ आप जम्मो डॉक्टर से आप मन ला मिलवाता हूँ। मैं स्वयं डॉक्टर अरुण पैगंबर और संगवारी हो हमर साथ जुड़े हे, हाँ, डॉक्टर नूतन यादव जी और साथ में डॉक्टर विक्रम पैगंबर जी, डॉक्टर बीपी बारले जी। हेलो, हाँ, तोर मोर माया के। हम जम्मो डॉक्टर अभी प्रैक्टिस करत हे। संगवारी हो, बीपी के सुरीले लोक कला मंच के तैयारी चलत हे। सर, चालू कर दे। Hello, check, check, mic, hello, I love you, hello. सब तो पूरा कार्ड रेडी हो चुके हैं। ये मैं बनाई हूँ। नहीं बनाए, की कोई बनाए, हमारे यहाँ छोटे हैं, मोर स्टूडेंट। गाना के हिसाब से। हमन प्रैक्टिस करत हन, काली प्रस्तुति देना हे गाना मन के। लेट नाइट प्रैक्टिस कर रहे हैं और अभी समय होवत हे, देख सकते हो, अंधियार हे भाई, देख सकते हो, झूठ नहीं बोलत हँव। हाँ, हाँ, है भाई। समय 3 बज के 10 मिनट और पूरा सब कलाकार हमर सो गे, मात्र म्यूजिशियन और सिंगर मन, काबर कि सिंगर हमन बहुत मेहनती बेचारे लइका मन ह। जाबे तो जाबे तो जाबे तो जाबे। और कल के एक बहुत फेवरेट गाना हम सेट करे हन और ओला गा के राकेश नूतन सुनाही, बता भाषा। वन, टू, थ्री, फोर। जाबे का, जाबे का, जाबे का, जाबे का मोर संग बता। ये जिंदगी के नैया ठिकाना। तो ये विशेष प्रस्तुति रही। तो न जाना। तो मजा है ना लोकेश तोरे यार, भाई ब्रेक मत करना भाई, प्रैक्टिस चल यार। मैं तो चालू भाई है। तो अभी बिहनिया हो चुके हे, अब हम तैयारी में लग गए हैं आज के सृजन दिवस की। अपन देख सकत हो अभी welcome gate लगही सामने में, और ये हमर जो कार्यक्रम स्थल है वो तैयार होवत हे। ये सामने स्टेज के तैयारी होत हे, ट्रस लाइट, साउंड सब धीरे से चालू होही। और ऊपर में भी तैयारी हवे। अब हमर विक्रम भाई यानी भाई मन भी पहुंच गए, काबर कि मन सुबह सुबह आके बहुत ज़्यादा मेहनत करे। भांचा मन इतना निश्चिंत कैसे सो सकता है यार तुम? इतना निश्चिंत, थोड़ा ध्यान दो भाई। कोई से पेंटिंग करने का समय नहीं है। यही तो समय है जब कलाकार दिखा सकते हैं। और इतनी खाना वो नाश्ता के व्यवस्था है, ये तरफ खाना सब बनत हे। और संगवारी हो, हम अभी नाश्ता वास्ता करत हन दुकान। चाय पी डरे, चाय पी डरे ना भाई, चाय के रिव्यू। चाय के रिव्यू बोल। ठीक है, 5 रुपये टाइप से। कतका अंक देना चाहता है अभी? स्टार, कितना स्टार देना चाहता है? लेकिन थोड़ा शक्कर कम है। ये है, ये अइरसा रोटी एकदम मीठा लगत हे, वो अइरसा टाइप के लगत हे। एदे देखा मोटा है। राकेश नाराजगी जता दे। दिखाना। सुन ना, आज बोला दिखाना सर। सबसे अच्छा मोला लगा से चटनी में जो स्वाद है ना। हाँ, हाँ। चल, चलते बोल, ले, ले, बोल, बोल, ले, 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 ले। चल बोल विक्रम। मोला लगिस सबसे अच्छा यहाँ के सेलू। सेलू, ऐसू, सेलू। ते बोल। स्वाद अपनेपन का, जो दिल सुझाए, इसे चटनी कहते हैं। विमल पान मसाला मत बोला भाई। तो संगवारी हो, एदे हमर मन के नाश्ता वास्ता चलत हे रे, हमर सब अतिथि मन ह। साहू जी, हल्का नाश्ता हो रहा था। खावत हे सब बैठ के, एदे हमर नोनी। सब अभी ड्रेस पहनत हन। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। अरे माई के खेती यार। हाँ, सब हमर डांसर म्यूजिशियन सब रेडी होवत हन। अउ आप ला नीचे के दृश्य दिखावत हन, बहुत ही सुगंधित हे। छत्तीसगढ़ के मनखे मन हा जियत भर ले तो आथे, लेकिन ये देह ला त्यागे के बाद घलो आए बर आतुर रथे। हम वो प्रयागराज राजिम से निकलथन ना, वो इहाँ के जे त्रिवेणी संगम हवे ना, वो त्रिवेणी संगम हा लोक प्रयाग नवापारा राजिम के नाम से छत्तीसगढ़ के हर वो कोना में जाके बगरथे। अउ ओकर संगे संग हमर छत्तीसगढ़ राज के बाहिर हमर जतका भी लगे सीमावर्ती राज्य हवय, वहाँ जाके हम अपन छत्तीसगढ़ महतारी के महिमा के बखान करथन। अगर आप मन बनाना चाहत हो या बनाना है, तो एक ऐसा टीम बनाओ जे आप ला देख के दूसरा ह टीम बनाए के कोशिश करे, न कि बने हुए टीम ला देख के आप अपन टीम बनाए के कोशिश करें। तो मैं एक अच्छी बात रखे कि अगर आप हमर टीम के खुद के गीत और खुद के संगीत बना सकते हो, तो मैं भी टीम बना सकता हूँ। अउ अगर आप मन दूसर ला देख के बनाहू टीम, त दूसर ला मैं इसमें बैठ के देख सकता हूँ। मोला टीम बनाए का जरूरत हे? तो एमन ह उसने नहीं सोचे रहिसे, एमन उसने सोचे रहिसे कि दूसर मन जैसे जैसे करथे, ओकरे गाना चलाबो, टीम ला चलाबो। त एमन बोलिस, भैया, अगर उसना हे, काबर एकर मन के मन सही रहिसे, नवंबर में मीटिंग करत हन, दिसंबर में पहला प्रोग्राम कर लेबो। त एमन किहिस कि भैया, गीत अउ संगीत बनाए बर हमन ला 2 महीना समय दे। तब हमन 2 महीना जब गीत अउ संगीत हमर बन जाही, तब आप ला बलाबो अउ बताबो। मैं केहेंव, ठीक हे, ले लो। त अपने मन ह चारों झन, नेमी, अरुण, विक्रम, राकेश, इही मन जाके पूरा संगीतकार खोजे, वादक खोजे, अउ गीत ला इही मन मिलकर रात भर जाके 3 महीना जाके पूरा सब्बो ल तैयार करे। अउ ओकर बाद फिर मोला बलाइस, भैया बन गे, आप आओ। तब मोर एक ठन अउ ये सुने हो, एक ठन अउ संगीत में हमर लोक कला अउ लोक संस्कृति अगर नहीं दिखत हे, त ओ गीत के कोई मतलब नहीं। अउ गीत ऐसे बना अरुण, जेला मैं अपन परिवार के साथ बैठ के देख सकूं, सुन सकूं। काबर आज कुछ भी गाना चल जाथे। अब देखइया सुनइया मतलब आजकल उसने ज्यादा मांग हे। तो वो मैं बोला कि नहीं, ऐसे गीत संगीत बना, जब तहूँ अपन परिवार के साथ देख सका, सुन सका, तो महूँ अपन परिवार के साथ देख सकूँ, सुन सकूँ। तो अरुण, विक्रम, राकेश, नेमी, ये चारों झन 4 महीना भिड़िस, तब हमन ह जाके अपने खर्चा में नवापारा के हाई स्कूल मैदान में हम पूरा नवापारा नगरवासी के समक्ष अपन पहला प्रस्तुति रखे। अउ जेमे पूरा नगरवासी मन के हमन ला आशीष मिलिस, आशीर्वाद मिलिस। अउ वो दिन हे, जे दिन के बाद से हमर लोक प्रयाग कभी वापस मुड़ के पीछू डहर नहीं देखे। तो मैं ह तो पीछू में धक्का देवइया हंव, टीम ला आगू बढ़इया ये चारों झन हरे। अउ आज हमर बड़ खुशकिस्मती हे कि हमर ये जो लोक प्रयाग परिवार हे, एमे पूरे छत्तीसगढ़ के कलाकार हे। अउ सब कलाकार, ये बहुत खुशी होथे मोला बताए में कि हमर लोक प्रयाग परिवार के एक एक इंस्ट्रूमेंट वादक, एक एक वादक जो हे, एक एक डांसर अउ एक एक गायक, सबसे पहली बार लोक कला मंच में गाना अउ नाच इही मंच में सीखे। मतलब कोनो पहली के कलाकार नो, जम्मो कलाकार हमर नवा हरे अउ सब 4 महीना प्रैक्टिस करे बाद आज ये मुकाम में सबो झन अपन आप को बैठार के रखे हे। अभी थोड़ा ब्रेक है। आदरणीय श्री चेतन ट्यांग, ट्यांग, ट्यांग। सब अतिथि मन बैठे हुए। भीमसेन अगुवानी करत रहे, तोर हाथ जोड़ के कहे, "ओ डहर मत जा।" काबर कहे? वहाँ जब तक ऐसे अउ ससम्मान होवत हे पंडवानी गायक। आमंत्रित करत हूँ डॉक्टर विकास अग्रवाल जी ला। बड़े भैया, एक बार जोरदार ताली के साथ स्वागत करो, सम्मान करो। और ओकर स्वागत के लिए विवेकानंद सिंह राजेश भैया, आप ला आमंत्रित करत हूँ। वैसे हमर जम्मो लोक प्रयाग परिवार तो आमंत्रित हवे। भले वो विकास भैया के संरक्षण में लोक प्रयाग निरंतर विकास करत हे। हमर लोक प्रयाग के स्वागत सम्मान का जोरदार एक बार और हाथ मुंह लगा लेता हूँ। कैमरा वाला भाई से निवेदन, फोटो खींचू तो बरोबर संग में बैठ के भोजन करबो। आप सब ला रामकुमार साहू के प्रणाम हे। जो आप मन मोला आप मन के लिए ये कार्यक्रम में बुला करके जो मोला सम्मान दे हव, ओकर लिए मैं भान नहीं है, ना ध्यान नहीं, लेकिन ये वही पावन भुइयां है जो हमर लोक मान्यता है कि भगवान विष्णु जी साक्षात यहाँ पर क्षीर सागर में बन ईश्वर साहू बंदी जी ला हम आमंत्रित करे हन, जेन छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति हम सब देखथन, फोटो देखथन, तेला भैया ही बनाए हवे। महादेव रानी जी के स्वागत करत हवन। आदरणीय श्री हर्ष कुमार बिंदु जी, बहुत अच्छा रचनाकार, साहित्यकार, वोकर सम्मान के लिए मंच में आमंत्रित करत हौं आदरणीय निधि साहू जी ला। आप आओ, आदरणीय हमर बड़े भैया श्री हर्ष कुमार बिंदु जी के आप स्वागत सम्मान कर दो। देखो, सिंगर भी बैठे हे अउ ओकर रचनाकार भी यहाँ मंच में। महुआ झरे जेन गीत हे, मैं अभी जेकर जिक्र करे रहेंव, ओकर रचनाकार भी हमर संग जुड़े हे। अउ श्री राजेश यादव जी राजनांदगांव से चल कर आए हैं अपना आशीर्वाद देने के लिए, और उनके स्वागत के लिए मैं भाई अरुण पैगंबर जी को मंच में आमंत्रित कर रहा हूँ। आप आएंगे, स्वागत सम्मान करेंगे आदरणीय श्री राजेश यादव जी का। भैया, हमर टीम के गीतकार, संगीतकार भी लेके आए। हाँ, पूरा गीत ला ही लिखे हे, संगीत ला ही सजाए हे। अउ वैसे भी महादेव भैया तो जानते, पहले ही हम बता चुके रहे परिचय ला। चलो भाई, राकेश पैगंबर ला मंच में मैं आमंत्रित करत हूँ। छत्तीसगढ़ के बहुपरिचित बेंजो वादक, हमर निर्मल दादा भी हमर साथ। 90 से अब तक जेकर बेंजो ला हमन सुनत हन, अउ ओला मंच में आमंत्रित करत हन हर्ष मेश्राम जी ला। पेशा से डॉक्टर हे, आप मन ला बता देना चाहत हूँ, स्वास्थ्य विभाग में हे। अउ अनुराग धारा, जेन श्रीमती कविता वासनिक जी के सांस्कृतिक संस्था हे, वो में लगभग 20 वर्ष से अपन सेवा देवत हे। एक बार जोरदार ताली हो जाए आदरणीय हर्ष मेश्राम जी बर। स्वर धारा टीम के संचालक हे, निर्देशक हे, डायरेक्टर हे, लेकिन बहुत अच्छा जेकर सुमधुर आवाज हे, महुआ झरे जेकर गीत, जेकर आवाज में आप सब सुनथा, वो हे आदरणीय श्री विष्णु कश्यप जी। एक बार जोरदार ताली हो जाए ओकर लिए, अउ ओकर सम्मान के लिए मंच में आमंत्रित करत हौं भाई वेद प्रकाश साहू जी ला, जेन हमर आकाशवाणी के उद्घोषक हे। एक बार जोरदार ताली हो जाए भाई वेद प्रकाश साहू जी बर, जेकर आकाशवाणी में आवाज ला आप सब सुनथव। धरती के सिंगार, ओकर निर्देशक, डायरेक्टर, संचालक, मैं कहता हूँ कि लगभग 20 वर्ष से ओकर सब टीम आगू आवत हे। अउ मंच में आमंत्रित करत हूँ बड़े भैया श्री महेश्वर दास साहू जी ला, अउ ओकर सम्मान के लिए भाई विक्रम पैगंबर जी आप ला मंच में आमंत्रित करत हूँ। आप मन आहू अउ आदरणीय बड़े भैया श्री महेश्वर दास साहू जी के स्वागत सम्मान करें। ये।